अउ कुछ कही? अउ सब गांव भर में शांति ना, हमरे मन के सेती हे बाबू। ते सही कहेस काकी, गांव में जितना शांति हे ना, ते सब तुम्हरे सेती हे। इधर जाओ तो शांति, इस परम जाओ शांति, सामने राजेश संग शांति, इतना शांति ही शांति। अउ ते करत हस पूरा क्रांति ही क्रांति। वाह, नहीं कका। हाँ। इमन तो हमर गांव के महिला गुंडो हरे गा। आई, महिला गुंडो नहीं कहे बाबू। तो का कथे काकी? का कथे या? ये दे। का कथे? महिला कमांडो। तो उहीच ला महूं केहे हों, महिला मन ला कमान खान दो कहिके। महिला कमांडो केहे हों गा। अच्छा, महिला कमांडो। वाह रे, वाह रे। अरे, जतिक तो नऊ ठाकुर के कैंची नहीं चलत होही ना, ततिक तो तोर मुंह चलथे। मान गेस ना? कहे के नहीं तो। हैं? ते कहाँ रे, कहाँ गे रेहेस तेला बता या? अरे, मैं तो टुरा ल बता के गे रेहेंव वो। मोला का बता के गे रेहेस? फालतू बात मत कर ते हा। ओला का बता दे, मोला बता ना। हाँ, काकी ल बता। अरे, तै तोला हाँ, बता। अब बता। अरे, तै तो अब बता, बोल बेबी, बोल। अरे, तै तोला अरे, बता, बता। अरे, तै अब तो मुंह में लाड़ू गोंजा गे। अच्छा, महाराजिन घर तो गे रेहेंव बे। काकी, काकी, महाराजिन घर गे रिहिस, महाराजिन घर गे रिहिस कका हा। ए दाई, मोर करम फूट गे दाई, मैं का करके का कर डारेंव दाई। मैंने प्यार तुझी से किया है, मैंने दिल भी तुझी को दिया है। मैंने प्यार तुझी से किया है, मैंने दिल भी तुझी को दिया है। अब चाहे जो हो जाए, चाहे कोई मुझे जंगली कहे, कहने रोज कहता रहे। अब चाहे जो हो जाए, चाहे कोई मुझे जंगली कहे, कहने रोज कहता रहे। अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब न डरूं, तुझी से मैं प्यार करूं। मैं दुनिया से अब न डरूं, तुझी से मैं प्यार करूं। याहू! चुप बे! दिमाग खराब कर डारे, हैं? जतिक बेर ले आए, ततिक बेर ते एती, वेती, एती, वेती, हैं? वो टुरा का कहिस वो? हैं? का कहिस वो टुरा? अरे का कहिस तेला बता ना। त कहा महाराजिन संग चल दिस कहिस या। ये फालतू बात करत हस काकी। हैं? हैं? बड़े जन झूठ बोलथे। मोर नान जन छुछू मुंह काकी हा, यहाँ जन झूठ बोल, ये गलत बात। त मैं झूठ ये गलत बात है। त मैं बिल्कुल झूठ बोलूं या? ये गलत है। ये गलत बात है। बिल्कुल झूठ बोलत हे। अरे। ये बिल्कुल झूठ बोलत काकी हा। अरे, काबर झूठ बोलही बे? हमर बाई कभू झूठ नहीं बोल सके। त हम झूठ बोलबो? हैं? अच्छा। अरे, हमर बाई हे रे। तोर बाई हे, तोर बाई, एकर मतलब झूठ नहीं बोले। बिल्कुल नहीं बोल सके। एकर सन बिहाव करे तेकर से ते झूठ नहीं बोले। हैं, सात भंवर घूमेन समझे। मने जे ह तोर सन बिहाव करिस, हाँ। वो झूठ बोल नहीं सके। बिल्कुल नहीं बोले भाई। त ठीक है काका। हाँ। एक बार मोर सन बिहाव करके देख। चुप रह। महूं झूठ नहीं बोलों। कुछ भी बोलथस यार। हैं? हाँ। अरे बिहाव हे ना, हाँ। स्त्री पुरुष में होथे रे, पुरुष पुरुष में नहीं होय बे, गधा। अच्छा, त काका, ओए। मैं ह स्त्री हरों, पुरुष हरों गा? करम फूट गे साले। अबे ते पुरुष हस रे, पुरुष, मरद, मरद। अच्छा, मैं ओसने हरों ना? हाँ। ए दे मैं, ते तो मोर आँखी ल खोल देस काका। कहाँ हे तोर चरण हा? वहाँ दे ऊपर डहर। क्या बताओं, क्या बताओं? हैं? ये टुरा ल मैं कहे रहेंव, कस रे? हाँ। मैं हा महाराज बलाय हे रे, हाँ। एक कन महाराजिन घर जात हों, हाँ। ते हा तोर काकी ले चाय बनवा के रखबे, अतकी तो कहे हों का रे? बस, अतकीच बात ल महूं बताय हों काकी ला, अउ कुछ नहीं बोले हों। ते आधा जीव के आदमी ला मार डारबे बाबू। हैं? का कहेस काकी, आधा जीव का आदमी? आधा जीव का आदमी कथस, अउ ते तो मोला पाव भर से भी कम दिखथस वो। डर गा, रंग रंग के गोठियाथस। नहीं, एक ठन बात पूछों का काकी तोला? ले पूछ। ये काका हमर अहराज असन दिखथे, अउ ते निच्चट पिरपिट्टी असन दिखथस वो। डर गा बाबू, तहू हा। नहीं दिखथे तेला कहत रहेंव। दिखथे तेला कहत रहेंव मैं। चुप बे। हाँ। कुछ भी गोठियात रहथस, तेरे कहे के नहीं तो। मैं जान रहेंव तुहर कइसन वाला बिहाव हे तेला। अबे मड़वा वाला बिहाव हे, अउ कइसन वाला बिहाव रे? नहीं, गाँवे गाँव बिहाव होय ते कइसन वाला रही? वाह, कइसे बात करथस? ये आन गाँव के, हम आन गाँव के। नहीं, एकर दाई आन गाँव के बे। मैं जान डरे हूँ। कइसे पगला गे हे का टूरा? कइसे करथस बाबू, तहूँ ह रंग रंग के ते गोठियाथस। कहीं कहास काकी ह झूठ बोलत रहिसे, वो समझ नहीं पाइसे। अरे बात अइसे हे रे बाबू। कइसे बात हे? बोलेस कुछ और, हाँ। ये समझिस कुछ और, हाँ। ये समझिस कुछ और, हाँ। ते बोलेस कुछ और। अच्छा। बस ये सब समझ समझ के फेर हे अउ कुछ नहीं हे। बात में ज्यादा नहीं रखे। मैं काकी नहीं समझे, वो गलत बात हे, ये गलत। मिले माई, मिले बाबूजी, मिले माता राम। अरे भिखारी कहीं के, एती आ, ओ डहन गेस त मिले बाबूजी, ए डहन आएस त मिले माता राम। साले का मोर कान नाक छेदा दे डरेस बे। चल बे, हट। एक आध रुपया दे दे बाबूजी, मैं 4 दिन से कहीं नहीं खा हूँ बाबूजी। ते 4 दिन से कहीं नहीं खास, मतलब कुछ चाहिए तोला? एक काम कर, ये 500 चिल्लर हे तोर कर? हवे ना बाबूजी। हवे बेटा, त काबर भीख मांगत हस? मिल भंजा के नहीं खा डारतेस, हैं? अच्छा, एक बात बता बेटा, एमे कतिक कमाई हो जाथे रे? भारी कमाई हे बाबूजी। भगवान कसम, तभो ले कतिक कमाई हो जाथे? तभो में दू, ढाई, अढ़ाई, कढ़ाई। अरे बस भाई, इतना इनकम बता के ते मार डारबे का? ठीक है, ठीक है, मैं तुहर ग्रुप में ज्वाइन होना चाहत हूँ। ज्वाइन करबे? हैं? अभी तरिया पार में कुरकुट्टा मार खाहूँ, भिखारी बने हूँ। हाँ, ते ओकर चिंता मत कर। वो का हे, मैं तोर ले ज्यादा मार खाहूँ। अभी का हे, पीछे में गिरीफ ल मैं निकाले रहे हूँ ना, ओकर बाद जो पीछे डहन शेष नांग के लेके जो फस फस करिस गाँव वाला मन ना, वो मिही हरों, वो मिही हरों। अइसे? एकर ले ज्यादा मार खाय लगथे का? चल जाही। ठीक है ना? हाँ। अब मैं आ सकत हूँ तुहर भिखारी गैंग में ना? हाँ। Welcome to भिखमंगा फैमिली। हिच्चो। ए बाबूजी, तोर बेटी के बिहाव करबे त मोला पूछबे आएगा। साले भिखारी का तर के नहीं तो, हैं? ओ मोर बेटी हे कि मोर बाई हे, तहू नहीं दिख रे। गधा का तर के नहीं तो। ये तोला देख मोरे, ये तोला देख मेरा दिल धड़का, का होगे मोला वो। तोला देख मेरा दिल धड़का, का होगे मोला वो। मैं पढ़े लिखे भिखारी हूँ, दिल दे दे वो, तैं मोला। मैं पढ़े लिखे भिखारी हूँ, दिल दे दे वो, तैं मोला वो। तैं मोला वो। आहा। अबे, हट, हट। तोला पीछे मिले ल केहेंव, एक मिले ल नहीं केहेंव, समझे ना? You may go now. Move. तोला भिखारी बनना हे ना? हाँ, मोला बनना हे। एक कटोरी पकड़, हाँ, हाँ। घूम के आ। टराई। तब मानहूँ ते भिखारी बनथे कि नहीं बनत। अइसे? मैं टराई करत हूँ। हाँ। तब तक मैं थोड़ा बिजी हो लेता। ए वो! काय गा? करंट लागे कस लागिस रे। ए वो! अई काय? ते कैंची वैंची धरेस का? हंसिया वंसिया? अई, त धर के घूमहूँ गा, नी धरे हों। नहीं, टंगिया वंगिया, बसला। उहू नी धरे हों। त कइसे मोर दिल चानी चानी हो गे वो? अरे, एती आ, बहुत देर के देखे हों, चमेली के तेल चुपर के हस कते हे। अरे अजब तेरी कुदरत, अजब तेरी खेल, अजब तेरी कुदरत, अजब तेरी खेल। छुछुंदर की बालों में चमेली का तेल। बेटा चमेली के तेल, तू यहाँ से निकल, मैं एकर निपट लूँ, समझे ना? मैं तुंहर गैंग में शामिल होथों, एकर मतलब नहीं, निच्चट गिरे हुए भिखारी बना के मत रख, समझे ना? ते जा। कइसे जले के खुशबू आइस हे। जले के खुशबू आत हे कतरा, ते निकल। क्या बताऊं रे दाती मंदरस। काकी, ए काकी, काकी वो! दिमाग खराब करथे। काबर चिल्लाथस बाबू? ते कइसे दतिया झूमे कस अइसे अइसे करत हवस? मैं ओ बात ला छोड़, ले जा, चाय बना जा। हाँ बाबू, हाँ। हाँ। फेर ओ बपरा मोला कतिक प्यार से देखत रिहिस गा। हाँ, आगी बरोबर लगे हे। अरे बाप रे। ओ तोर कका हा? कका हा। ओला फुट्टे आँखी देखल नी भाय। ये दे। अरे सुनत कका कहूँ करा, आ गया, आ गया मजा। ए, भीतरी में जा। हाँ। अउ सोझ बाय चाय बना। हाँ। फेर बताथों मैं तोला। चाय, अरे हाँ चाय। रे, हाँ, तोर संग जा। हाँ, हाँ, सही बात है। पहुँच, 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 पहुँच। ए भौजी, भौजी, भौजी। भौजी, भौजी। कोनो बताओ गा। अरे नीच मिलिस रे। हैं? बने बता रे ओला, बने बता ना रे। कान में बता, कान में। बता दे। कान में बता, कान में बता काका। बता दे रे, बता। कान में बता, अच्छा बताथे। अबे ते बता ना। कान में बताबे, कान में दवाई घलो डाली हे। त ते बता दे, बता का होही? हाँ। त ते बता दे। ओला बता। कहाँ यार? भैंसी नहीं मिलिस तो? कहाँ है? नहीं मिलिस जे? नहीं मिले यार। अब जानो तोर भैंसी कहाँ है तेला। बता। तोर भैंसी है ना, चोरी हो गे हे। अरे। चोरी हो गे? हाँ। चोरी हो गे? हाँ, अउ ओला कोन चोराय हे जानथस? कोन चोराय हे? ओला कोन चोराय हे जानथस? कोन चोराय हे? ओला जो चोराय हे ना, हाँ। वो चोर हरे। चोर हरे? हाँ। चोर हरे? हाँ। अब नी छोड़ों ओला। कोन ला? भौजी! हाँ। भौजी! हाँ। तैयार! हाँ। ए भौजी! हमला भैंसी कथे, हम भैंसी दिखथन या? नहीं, नहीं, तोला नहीं किहिस भैंसी, नहीं किहिस भैंसी। अब तो वो कह रहा है, हम भैंसी दिखथन। अरे नहीं किहिस भैंसी कथों वो। अरे भैंसी काकी नहीं किहिस ना वो। अब तो वो का बाबू हम भैंसी दिखथन। भैंसी काकी, मतलब काकी भैंसी नहीं किहिस ना वो तोला। ना काका। हम तोला खाथन त मोला भैंसी कहाथस या? अरे, त हमर नहीं खाथस त काकर खाथस वो? हैं? यहाँ रात दिन साले ला पछीना ओगरत ले कमाथन अउ तोला लान के धराथन। हाँ। बड़ा तोरे हरे, सबो हा। अरे, त अतिक यहाँ छम छम ले पहिने नंदिया बइला जइसे सजे हस, ते कहाँ के ले बता? हैं? हमर मइके के या। अरे, वो सांटी पहिने ते हा। हमर मइके के। ये लुगड़ा हा। हमर मइके के। करधन हा। ऊ हमर मइके के। ऐंठी हा। मइके के। झुमका हा। मइके के। टूरी हा। मइके। तभे त कहत रहेंव वो टूरी के नाक मोर नाक से कइसे नहीं मिले। लमाय परत हस त नहीं निकलही मुंह। काला लमाय परत हस तेरे कहे के नहीं तो, हैं? टूरी हा मइके के या। तेरे कहे के नहीं तो। लमाय परत हस त निकल गे। अरे लमाय वाला का बात हे? लमात हो त कुछ भी बोल देबे का? छोड़ ना काका। हैं? काकी दिमाग खराब करन ना। हाँ। एला छोड़। हाँ। हम ओ पार वाली गोमती काकी हे ना, वो गोमती काकी जिकर का सुन्ना घर में बइठल जाथन दोनों कोई। सुन्ना घर में बइठल जाथन जे गोमती काकी ना, ओकर घर चलथन हम। ते जा काकी हट। कोन काकी हरे? मोर काकी। ओकर काकी। मोर काकी। काकर डाहन के काकी हे? ओकर काकी, ओकर कका के, ओकर काकी। मोर कका हे ना, जइसे ये कका हे नी, हाँ, मोर वो कका डाहन के काकी हे वो। वो काकी हरे। ओकर काकी। मोर काकी। त मैं कोन हरों बाबू? काकी। काकर डहन के मैं हा? कका डहन के। त वो कोन काकी हरे? मोर काकी, कका डहन के। काकी हरे। ओकर काकी वो, ओकर काकी। टार गा, मोर जीभ बगिया जाही घलो तुंहर मन के सेती। हाँ। जा त भीतरी में जाओ, जल्दी चाहा बना, जल्दी फटाक से। जा झन ना, बड़ा चिल्लात हस, चिल्लइया हस। कुकरी दूध के बनाबे चाय ला। एकरे बर आहन का, सुने बर आहन तोर। यहाँ का हे रे? हाँ। ले जा त, जा भीतरी डहन जा। ले जा। चाहा बना के हो। नहीं, चाहा बना देबे, हाँ। अइसे के हो। अच्छा डरवा लेथस काका। क्या पावर ही डराबो का, ही डराबो, हाँ। हाँ, नहीं देखत हों ला तो का मैं कोन डरवात कोन ला केला। हाँ, ते चाय बना काकी, ले, ले दिमाग खराब मत कर, ले ठीक है ना, समझ गइस ना? हाँ, ले जा। क्या बताओं, क्या बताओं, तइसे लग जथे ले, मोला ले, तो। कका ही तहन तोला ना, बीच तरिया में नांग सांप देखाय लगही। अरे यार, मुठा भर मांस नहीं है, आवाज ला देखबे भारी साले है। हाँ यार। मैं वो कथे नहीं, मइलोगन के बुद्धि नाक में, सिरकिस तहन सब उरक गे। ये दे, हो गे ना कका। हाँ? हाँ, दिमाग खराब। मैं बात सुने हों गा। का बात सुनेस रे? ये गांव जाबे भारी मान सम्मान तोर, ये गांव जाबे भारी मान सम्मान, भोथली में जा, चाहे ओ पार ते आगे निकल जा, धनेली बोर्ड में तोर भारी मान सम्मान होथे। अब जेवर तरफ नहीं पूछेस रे? नहीं, जेवर तरफ वइसे कंडीशन नहीं कहि सकों, दो पार्टी टाइप के हे। नहीं, नहीं, सब मान अलमारी सम्मान। कलम कहि सकथों। हाँ, सूखा तरिया के तरफ। सब जगह मान सम्मान। भारी मान सम्मान। हाँ, हाँ। हाँ, अउ तोला सलाह भी देथे कहिके सुने हों। हमर कामे का हे जी, सब झन के दुख सुख में काम आथन। हाँ, हाँ। जे ह जउन टाइप के राय पूछथे, राय बताथन यार। अइसे किस टाइप के सलाह देथस? किस टाइप के मतलब, ओ समारू ल जानथस न ते? समारू ल जानथों। हाँ, अब ओ समारू के दाई पउर साल मर गे। समारू के दाई मरिस तेला जानत हों मैं। है नहीं? हाँ। महतारी बेटा म कतिक मया रहय। भक्कम मया है नहीं? कका। भारी दुख में पड़ गे बिचारा ह। समारू हा। भारी रोवत रहय। समारू हा। मैं गेंव ओकर घर। समारू घर। मैं केहेंव। समारू। समारू, समारू, समारू। चुप रह! अरे, मैं बतात हों, ते सुनना नहीं हे, समारू, समारू। त समारू, समारू कहा त हुकारू, हुकारू भी जरूरी। समारू भारी रोत रहय रे। हाँ, हाँ। मैं केहेंव, देख रे भाई, हाँ। समारू, हाँ। जे ये दुनिया में आय हे, हाँ। तेला एक दिन जाना हे। हाँ। विधि के विधान के आगू हमन सब नतमस्तक हन। हाँ। देख रे भाई, हाँ। ये जो मरे हे ना, हाँ। ये तोरे दाई नो हे समारू। हाँ। ये मोरो दाई हे। हाँ। ये एकरो दाई हे। हाँ। ये ओकरो दाई हे। हाँ, हाँ, हाँ। पूरा गांव भर के दाई हे रे समारू। हाँ। मत रो, हाँ। झन रो। अइसे केहेंव यार। अइसे केहेस। थोड़ा से धीरज धरिस। हाँ। शांत होइस। हाँ। फेर केहेंव ओला, हाँ। चल, जुल मिल के जल्दी ये काम ला निपटा देथन। अइसे? हाँ। हाँ, हाँ। काम ला निपटाएन। हाँ। अइसे दुख सुख में काम आथों, अइसे सलाह देथों जी मैं। अइसे सलाह देस? हाँ। तोर तो भारी मान सम्मान बढ़ गे काका। सुनो, सुनो ग्रामवासी, हाँ? बिरजू भैंसी वाला के धर्म पत्नी के फौत हो गे हे, त लकड़ी छेना इकट्ठा करत जाव हो। काका, ओए? ये बिरजू भैंसी वाला भैंसी के मारे पागल रहिसे। ये तो ओकर बाई मर गे उपराहा में। ओकर बाई मर गे। अरे कइसे मर गिस यार? 4 महीना होय ओकर बाई के ओला बिहाव होय। त कोरोना फोरोना होही का? का पता, बड़ा सुंदर महिला रहिस जी। हाँ, हाँ। हैं? सुंदर पुतरी अकन बहू पाय रहिसे। अरे आदत व्यवहार में घला बड़ा सुंदर। जोरदार। कइसे मर गिस होही यार? मोला लगथे ओसने वाला हरे। एक काम करथों रे। का काम? भुंजू। हाँ। मैं हा जात हों। हाँ। मैं हर सबके सुख दुख में काम आथों। हाँ, काका। मैं जात हों ओकर घर। हाँ, हाँ। ठीक हे? ले जा, जा, ते जा। अब कहाँ जात हस देख ले। ले जात हों। हाँ, हाँ, ठीक। ये दे। अउ काका के जात पहिली मैं चल देंव ता बिरजू घर, अउ समारू घर जइसे सलाह दे, महूँ वइसे सलाह देथों। मोरो मान सम्मान बढ़ जाही। बिरजू, ए बिरजू, इही घर हरे, थोड़ा शांत हेबे, लगथे माहौल नइ बने हे रोय धोय के, जाना चाहिए, माहौल बनाना चाहिए। बिरजू, ए बिरजू, बिरजू, कोई नइ हे घर में जइसे लगथे। हाँ, अब सुनात हे, ये हरे, ये दे, बड़ खुशी के बात हे मैं घर में, बड़ दुखी के बात मैं घर में पहुंच गेंव। देख भाई बिरजू, ए बिरजू, शांत रह मोर भाई। जे दुनिया में आए हे ना, तेला एक दिन जाना हे मोर भाई। हम सब जो है ना, विधि के विधान के आगू हम सब नत नुत मत मुत मत नुत नुत नत नुत नस्तक नास्तिक हन, मस्तक हन मोर भाई, मस्तक हन मन ह। रो मत बिरजू भाई, रो मत। ये जो मरे हे ना, ते तोरेच बाई नो हे। ये एकरो बाई हे, ये एकरो बाई हे, ये मोरो बाई हे, पूरा गांव भर का बाई हे। बाप रे, इतना मान सम्मान। पता नहीं कका इतना मान सम्मान ला कैसे बर्दाश्त करत होही। अरे भुंजू। ए हेलो भाई साहब, हू आर you? अच्छा बेटा, ते महूं ल नी चिन्हत हस? कका! भतीजा! तीत के रे। काला बे? सलाह देबे त भारी मान सम्मान होथे कहिके। होथे। हम तो ओसने सलाह देन, जैसे ते समारू का दे तैसने। हाँ, हाँ, हाँ। हाँ, समारू के दाई खतम हो रहिस नी। हाँ, हाँ, त ते सलाह दे, तोर मान सम्मान बढ़िस हे। हाँ, हाँ, हाँ। हम ओसने सलाह दे रहेन कका। हाँ। ओसने सलाह। मस्त सम्मान होइस। हाँ। ते देखेस कैसे कर दिस हे मन हा। हाँ। हम ओसने कहे। कैसे कहे तेला? ये जो मरे हे ना, हाँ, हाँ, हाँ। ये जो मरे हे ना, हाँ, हाँ, तो तोरेच बाई नो हे। वो इधर का भी बाई है, उधर का भी बाई है, मेरा भी बाई है, पूरे गांव भर का बाई है। बहुत कम मारिस, अउ ज्यादा थुथरना रहिस। का होगे? तहूं त कहे रहेस ओसने समारू का, त हमो कहेन ओसने। अरे त मैं समारू के दाई बर कहे रहेंव यार। त हमो तो बिरजू के। त मार नी खाबे, हैं? मार नी खाबे रे, हैं? अरे कहाँ का बोलना हे, कैसे बोलना हे, बेचारा बिरजू का पहाड़ जैसे अतिक जन दुख आहे, तेकर आगू म ते ऐसे अंड बंड बोलबे त मार नी खाबे त कैसे करबे? ओसन नी कहना रहिस ना। बिल्कुल नहीं कहना रहिस, थोड़ा भी समझदारी नहीं है यार तोर कना। का करन कका, हम ना तोरे जैसे बनना चाहत रहेन, तेकर जैसे हम अइसने कहे हन। मोर जैसे? हाँ। मोर से अच्छा बन सकथस बेटा। कैसे कका? बिल्कुल बन सकथस। कैसे? कैसे मैं बनहूँ अच्छा आदमी? बस अपन आप ला सुधारे लगही। हाँ। अपन बोली भाखा ल सुधारे लगही। हाँ, हाँ। समझे नहीं? ते चिंता मत कर कका। हाँ, हाँ, हाँ। अब तो अच्छा बन के देखाहूँ। बिल्कुल। जबरदस्त आदमी बन के देखाहूँ। बन सकथस बेटा। जे में ते हे ना, हाँ। अपन आप में गर्भवती महसूस करबे। अरे यार, त मैं काबर गर्भवती महसूस करहूँ बे? माने वो गर्वांतिस कथे नहीं का? अउ ऐसे नहीं बोलत यार, गर्वांतिस कैसे? अच्छा, गर्वान्वित, गर्वान्वित, हाँ। ओसने कहत रहेंव गा। कहत रहेंव गा। हाँ। एकरे सेती कथे, का कथे? शब्द सुधार के बोलना चाहिए कहिके। अरे शब्द शब्द के फेरे हे, शब्द के हाथ न पाँव। अब एक शब्द औषधि करे, एक शब्द करे घाव। इही बात हे कका? बस इही बात हे, शब्द के महत्व हे, जगह के महत्व हे यार। तो अब न कका, हाँ। ते जैसने बताबे नहीं, हाँ। मैं ओसने बनहूँ। ऐसे? हाँ। तो एक काम कर। का काम? काल करे सो आज कर, आज करे सो अब। हाँ। अब भी मोर संग में चल। हाँ। अउ हमर गांव के, गांव म नहीं, हाँ। भगवान के मूर्ति स्थापना होय हे। का भगवान? कृष्ण भगवान के गा। हाँ। तब उहाँ ना, हाँ। शंकर भगवान के भजन घला होवत हे। ऐसे? उहाँ चालू करथन। ये श्री गणेशाय नमः कहिके। ऐसे? हाँ। शंकर भगवान का तो कका, हाँ। मैं कांवर में पानी डोहारतेंव का? बिल्कुल, बिल्कुल। ना। अच्छा बात बोले बेटा, हाँ। बिल्कुल आगे बढ़े, तोला कोई नहीं रोक सके। ऐसे? ले चल त। चल कका। हाँ। चलो।